नमस्कार, आप देख रहे हैं राष्ट्रभाषा समाचार बराक वार्ता। मैं हूं संजीव सिंह। आइए नजर डालते हैं आज के प्रमुख सुर्खियों पर। शाहजहांपुर रेलवे स्टॉक यार्ड क्षेत्र में सड़क हादसे में कई लोग घायल। अवैध पार्किंग के चलते हो रही है दुर्घटना की वारदात। सुनाई के ताजुद्दीन नाम के एक शख्स को फर्जी डकैत दिखाकर एनकाउंटर किए जाने के प्रयास का आवासी क्षेत्र के लोगों ने किया विरोधिता। आयोजित हुआ विक्षोभ कार्यक्रम। क्राइम ब्रांच के छानबीन शुरू होते ही बराक घाटी के सिंडिकेट वाहिनी में छाई हाहाकार। पूरे मामले की होगी छानबीन। असम राज्य के कछार जिला सिंडिकेट का ट्रांजिट रूट है, कहा पुलिस अधीक्षक रमनदीप कौर ने। किसी को नहीं बख्शा जाएगा। विश्व के साथ संगति रखते हुए बराक घाटी के तीनों जिले में विभिन्न संगठन के उद्योग से पालन किया गया विश्व कर्कट रोग दिवस। कैंसर की सचेतनता के लिए आयोजित किए गए कई कार्यक्रम। आने वाले 15, 16 व 17 फरवरी को सिलचर के राज्य भवन में आयोजित होगी सीपीआईएम के राज्य भित्तिक सम्मेलन। दिया गया विस्तारित जानकारी। नजर डालते हैं आज के विस्तारित समाचारों पर। सिलचर के शाहजहांपुर रेलवे यार्ड क्षेत्र में ट्रकों की लापरवाही के चलते कई क्षेत्रों में पार्किंग की समस्याएं हो रही है और सड़क हादसे के शिकार भी लोग हो रहे हैं। शुक्रवार शाम को 5:30 पर एक सड़क हादसे में AS 10C 2697 नंबर के एक ट्रेवलर के साथ सिलचर के हैलाकंद अभिमुख जाने के दौरान ईंट से लदी एक ट्रक के साथ आमने सामने टक्कर होने पर पूरे इलाके में तनाव का माहौल छा गया और कई लोग घायल हो गए। घायलों को अस्पताल में भर्ती करवाया गया। सूत्रों के अनुसार अक्सर गैर जिम्मेदाराना पार्किंग के चलते शाहजहांपुर स्टॉक यार्ड क्षेत्र में दुर्घटना की वारदात हर रोज हो रही है, लेकिन प्रशासन टूपी साधे बैठी हुई है। কিসের কারণে অ্যাক্সিডেন্ট হয়েছে দাদা? ওইতে গাড়িগুলো রাস্তার জাম থাকে, ওই ইয়ার্ডের গাড়িগুলো ট্রাকগুলো এখানে এইগুলো লাগে। ইয়ার্ডের ট্রাকগুলো এখানে কিনারে থাকে তার জন্যই। আচ্ছা, আপনি কি এখানের বাসিন্দা? এখানে বাসিন্দা। শালচাপড়ায় কি শুনতে পেলাম এরকমের অ্যাক্সিডেন্ট প্রায় দিন হতে থাকে? প্রায় দিন হয় এটা। এইরকম ট্রাক থাকার কারণে না? ট্রাক থাকার কারণে। আবুল কে তুমি উঠো। আচ্ছা দাও, আমরা দেখি
লিভার খুঁজিয়া আনি বাঙ্গি মানুষগুলো বার করছি মোবাইল খাইছে না খানো কথা পাঠিয়েছিল सोनाई विधानसभा केंद्र में कछार पुलिस के उद्योग से ताजुद्दीन नाम के एक शख्स को डकैत की आरोप लगाते हुए एनकाउंटर किए जाने का प्रयास किया गया। छानबीन के दौरान जब छापेमारी की गई तो भागने के दौरान ताजुद्दीन के पैर में गोली लगा। मुद्दे को लेकर आवासीय क्षेत्र के लोग कई क्षेत्र में नाराजगी व्यक्त कर रहे हैं और ताजुद्दीन को एक आम आदमी होने का वे लोग कबूलनामा भी पेश कर रहे हैं। ताजुद्दीन के समर्थन में सोनाई क्षेत्र में बड़े पैमाने पर लोगों ने विक्षोभ कार्यक्रम भी पालन किया और पत्रकारों के समक्ष परिवार सदस्य व गांव के लोगों ने कई पहलुओं पर आलोकपात किए। 3-4টা ছেলে মেয়ে আছে তারা দিনমজুরি মানুষ বা এই প্রয়োজন মনে করি না এই বাড়ির যত মানুষ আছে খুব নিরীহ মানুষ তারা দিনমজুরি করিয়া খায় গত মঙ্গলবারে রাত্রে বলে তারা 2:30টার সময় পুলিশ আইয়া উঠাইছে আমরা সকালে আমরা খবর পাইতে পারি সকালেও হয়েছে সকালে খাইলে তো তারা পরিবারের মানুষ গেছেন তার লগে দেখা উকা তার লাগে যাওয়ার সময় যাওয়ার পরে তারা থানাত গেছেন থানাত গিয়ে তারা কইছেন বলে কিতা কেছে আমরা মানুষ উঠাইছে তারা কিছু কইছে না কইছে এটা পরে জানবা তারা এর সময় খুঁজাইছেন এর সময় দেওয়া হয়েছে না তারা না হওয়ার কারণেরও তারা গুড়ি গাড়ি সারাদিন বেটি মানুষও গেছেন বেটা মানুষ কোনো লাইন জানেন না কোনো দিন এটা তারা কোনো কেস মামলা করছেন না সোজা সরল মানুষ তারা আইসেন পরের দিন গেছেন যাওয়ার বাদে তো তারা মিলিছেন মিলিলে কিতা কেস না কেস এটা তারা কিছু খাওয়া হয় না এর সময় দেওয়া হয় না দেওয়ার কারণে তো তারা ঘুরি ফিরি আইতা আবার বাদে এর বাদে পরের দিন মনে গেছেন যাওয়ার বাদে জিজ্ঞাসন দেখানো তারা কইছেন বলে ওলা ওলা তো দেখাই ওলা ওলা তার এনকাউন্টার করা হয়েছে এখন হসপিটাল আছে আমরা তো আর জানি না আমরা ওখানে যে আমরা পাড়াপড়শি আমরা গাঁওতে সব মানুষও জানছি একজন বালা নিরীহ মানুষ হিসাবে আমরা সবাই প্রতিবাদ করি আর যে এই অন্যায়ভাবে তারা যে এটা করা হয়েছে এটার ন্যায় বিচার আমরা চাই আমরা এটা মানিয়া কোনো দিন নিছি না আর নিতাম পারতাম না গাঁও দেশে আমরা কেন সে একজন বালা মানুষ সে কর্ম করিয়া খায় নিরীহ মানুষ সে কোনো দোষী না আমরা গাঁও দেশ একবারে আপনারা একবার আমরা পঞ্চায়েত আসুন এপি আসুন মেম্বার আসুন গাঁও দেশ যত ময়মুরবী মানুষ সবরে আপনারা জিজ্ঞাসা করুন আমরা সব এই মানুষ কোনোদিন কোনো দোষী না কোনো অপরাধী না এই বাড়ির মানুষও কোনোদিন কোনো কেস মামলাত গেছেন না কোনো ব্যাকগ্রাউন্ডও তার কোনো খারাপ নাই ওলা নিরীহ মানুষ এই পরিবারের মানুষ আমরা সোনাই বিধায়ক করিমুদ্দিন বড়বইয়া আর আমাদের এমপি রাজদীপ মহাশয়ের কাছে যেন আমরা বিভিন্ন অনুরোধ করি রাখি আর যে এই নিরীহ মানুষের মনে করি ন্যায় বিচারটা করিয়া দেওয়ার জন্য আবেদন রইল অটো মেকানিক্সে করে রাইতে ইয়া কাম করিয়া ইয়া রাইত ঘুমাইছে করো ঘুমানির পরে 2:30টার সময় ইয়া পুলিশে ধরিয়া লইয়া গেছে এরপরে আমরা গেছি গিয়ে রিকোয়েস্ট করছি পুলিশের কাছে করার পরে তারা কয় না কাল থানার যে ইয়ে খবর পাইবা এরপরে গিয়া আপনার আমরা কইছি অ্যারেস্ট রিপোর্ট দেও ইটাও দে না লইয়া গেল গিয়া যাওয়ার পরে পরের দিন আমরা গেলাম থানাত গিয়াও কোনো কিতার লাগি নিল ইটাও কয় না মানুষও দেখায় না তারপরে কয় কি কোনো জাত কেইসর কোনো জাত দ্বারাও দেয় না অ্যারেস্ট রিপোর্টও দেয় না কিচ্ছু লইতে পারছি না আমার ছেলে ডাকাইতো নাই আর আমার ছেলে সব গাঁও দেশের মানুষে কইবা আমার ছেলে ডাকাইত নাই কিছু নাই কোনো জাত কেস নাই তার ইয়া আসছে আবো তারা ইয়ে দেয় না কৌটো উঠায় না নিয়া তারপরে বৃহস্পতিবারে 3 দিন পরে নিয়া তারে জিও করছে গুলি করছে পাও কইছে হে ডাকাইত কয় শুনাইতা নাই উঠাইছে সদরতা নাই 8টা দিন রইছি আমরা রইলে তারা কোনো জাত ফাত্তা দেয় না যে কিতার লাগে নিল কিতা হইল এর বাদে কোনো রিপোর্টও দেয় না কিচ্ছু জানি না যে কিতার লাগে নিল নাই হেজার দুঃখ করে কাজ কাম করিয়া খার এটা তো সবে দেখায় সবে দেখায় যে আমার ছেলে কোনো জাতর সুর ডাকাইত নাই नाम फातिमा बेगम चौधरी। क्राइम ब्रांच के छानबीन शुरू होते ही बराघाटी में सिंडिकेट बाहिनी में मची हुई है हाहाकार। ज्यादातर सुपारी और फर्टिलाइजर माफियाओं में इन दिनों हाहाकार मच गई है।
क्राइम ब्रांच के छानबीन शुरू होते ही सिंडिकेट माफिया बराकाठी छोड़कर फरार हो गए हैं। आज कछार जिले के काटीगोड़ा क्षेत्र के कुख्यात सुपारी माफिया हाजी निजामुद्दीन और उसके पुत्र अली हुसैन को कछार पुलिस ने गिरफ्तार किया है। काटीगोड़ा क्षेत्र में अभियान चलाने के दौरान पुलिस ने आज हवा में 3 राउंड फायरिंग भी किया। साथ ही इस दिन सिलचर में 2 सुपारी माफियाओं के घर में कछार पुलिस रेड मारकर छापेमारी के जरिए उनकी तलाशी में जुटी और कुछ क्षेत्र में सुपारी भी जब्त किया। हालांकि सुपारी माफिया को गिरफ्तार तो किया, लेकिन अभी तक फर्टिलाइजर तस्करी से जुड़े किसी भी माफिया पुलिस के हाथ नहीं लगी है। बहरहाल पुलिस इन माफियाओं की खोज में जुटी हुई है। আপনার নাম? আমার নাম হইল আলাউদ্দিন। এই জায়গাটার নাম? এই জায়গাটার নাম খড়খড়ি পাট 3। খড়খড়ি পাটছি। আজকে ঘটনাটা কার লগে হইছে? ঘটনাটা গত আজকে জুম্মার বাদে আমরা বাড়িতে আবার পরে শুনছি যে ও বাড়িতে পুলিশে রেড করছে। এই বাড়িতে? ও বাড়ি আচ্ছা। রেড মারছেতে কেন শুনছি 3 রাউন্ড ফায়ার করছে। এখন তার উপরে লাগছে কিনা কেন আমরা দেখছি না। আমরা এর আগে পুলিশে উঠে লিয়ে গেছে। তার নাম কি? যার গুলি লাগছে? নিচে আর কি যার উপরে গুলি করছে তার নাম নিজামুদ্দিন। আমার ছোট ভাই। আপনার ছোট ভাই নিজামুদ্দিন পুরা নাম কিতা? পুরা নামও নিজামুদ্দিন। মানে কি যা ব্যবসা করেন? এমনি তো হে আজ 1 বছর থেকে কোনো ব্যবসা বাণিজ্য না। এর আগে তো আমরা সুপারি ব্যবসা করি। কি ধরনের সুপারি? তো লোকাল সুপারির ব্যবসা। লোকাল সুপারি এরপরে ওটা করছে। এখন বর্তমানে হসপিটাল? না হসপিটাল না, এখন শিলচর পুলিশে লিয়ে গেছে। পুলিশে উঠে গিয়ে নিচে এখনো আমরা কোনো লোকেশন পাইছি না। আপনার নাম? আমার নাম কমরুল ইসলাম। এই জায়গার বাসিন্দা? এই জায়গার বাসিন্দা। যে গুলি লাগছে এর নামটা কি? এর নাম নিজামুদ্দিন। কিরকম হয়েছে ঘটনাটা? ও তো জুম্মার পরে 1:30টা উঠায় পুলিশে আইয়া রেড করে উঠাইয়া লইয়া গেছে। আমরা এখনো কোনো লোকেশন পাইছি না। 3 রাউন্ড গুলি করছে শুনছি, আমরা সচক্ষে দেখছি না, পরে আইয়া শুনছি আমরা। আপনার কি লাগে সম্পর্কে? আমার ছোট ভাই। আচ্ছা, এমনি তার ব্যবসা কি? তার তো এমনি তো টুকটাক সুপারির ব্যবসা করে, লোকাল সুপারির। असम राज्य के कछार जिला सिंडिकेट का ट्रांजिट है, कहा पुलिस अधीक्षक रमनदीप कौर ने। ट्रांजिट रूट होने के कारण बड़े पैमाने पर सिंडिकेट राज भी चल रहा है। कछार जिले के सिंडिकेट नियंत्रण हेतु ऑल आउट ऑपरेशन चलाई जाएगी, क्योंकि सिंडिकेट के कारण ही सरकारी राजस्व मार खा रही है। पुलिस अधीक्षक रमनदीप कौर ने एक पत्रकार सम्मेलन आयोजित कर इस संदर्भ में विस्तारित जानकारी दिया। उन्होंने कहा कि सिंडिकेट से जुड़े किसी भी व्यक्ति को बख्शा नहीं जाएगा। सिंडिकेट के खिलाफ इन दिनों लगातार अभियान चलाई जा रही है। पिछले कुछ दिनों में फर्टिलाइजर के तस्करियों के खिलाफ अभियान चलाकर तकरीबन 8,500 बोरा फर्टिलाइजर जब्त किया गया है। कछार पुलिस ने 60 ट्रक चालक सहित गोदाम मालिक को भी गिरफ्तार किया है। फर्टिलाइजर के सिंडिकेट में जो लोग अभी जुड़े हुए हैं उनके खिलाफ अभियान चलाई जा रही है। पुलिस अधीक्षक ने इस संबंध में और भी खुलासा किया। इधर क्राइम ब्रांच की उपस्थिति होने का बाद भी पुलिस अधीक्षक ने रमनदीप कौर अपने ओर से समर्थन किए और स्वीकार भी किया कि क्राइम ब्रांच उनको पूछताछ किया है। छानबीन के अंग स्वरूप पुलिस अधीक्षक रमनदीप कौर ने उपस्थित होने की जानकारी दी और क्राइम ब्रांच के कार्यकर्ताओं के साथ सहयोग किए जाने का आश्वासन भी दिया। Ever since our माननीय मुख्यमंत्री शपथ लोइसे, the government or mandate is very clear about clean and good governance. It includes various things. It also includes delivery to the public, for which all concerned departments in the last 8 months have been taking appropriate steps for that. Assam Police is also part of it, and Assam Police जुआ 8 माहौर परा जिमान various syndicates आसे, be it सुपारी syndicate, be it coal syndicate, drugs आरु अन्य जी syndicate आरु organized बा unorganized crime आसे तारु प्रोत যথেষ্ট action लोइसे आरु एतु आमी we have gained a lot of success in that, and किंतु the syndicates which are there, which have been operating in various parts of the state and otherwise, are very deep rooted, and তার জেনে আমার চেষ্টা চলি আছে কি আমি তাক বন্ধ করিব। they are also in the regular process of opening it. In this whole process, it so happened that certain people tried to again operate the Supari syndicate along with the other things. In this regard, since Silchar is the transit route,
Silchar is the first point of contact ki karan ki etu supari ji ase a khomor suparir kotha nai etu ji Burma para supari ai ase, that is a lot of loss of revenue to the government of India, and there have been instances and it's been brought to certain notices that tar majot kiba kibi aru anya syndicate choli ase. It's not related only to Burmese supari. এতু লৈ যেতিয়া আমাৰ যি একশ্যন চলি আছে আমি যি কাম কৰিছে তাৰ মধ্যে কিবা মানুহ এতু আকৌ আৰাম কৰি চেষ্টা কৰিছে. In this regard, Guwahati police got a certain information. They registered a case, and since the route is through Silchar and the other districts of Barak Valley, based on the one person who was apprehended from Kachar, they have got a certain information. उस इंफॉर्मेशन की पुष्टि करने के लिए द OCs एंड ICs ऑफ कचार जिनका रूट पड़ता है फॉर द मूवमेंट फ्रॉम धोलाई फ्रॉम मिजोरम टू मेघालय, दे वर ऑल कॉल्ड इन टू इंटरोगेट एंड दे वर ऑल कॉल्ड इन टू बिल्ड अपॉन द existing information. Etu loiplai Guwahati police has got a lot of input on which they are working, and also because the information pertaining to Kachar had to be dealt by the local police. I also interrogated the persons who are out there, and we've got a lot of information of the various persons who are working from Kachar, not only in Supari Syndicate, but we got to know about a lot of other things. So etu we will be acting on it from now onwards with a more vigorous and a more rigorous way. पूरे विश्व के साथ संगति रखते हुए कछार जिले में भी विभिन्न कार्यक्रम के जरिए विश्व कर्कट रोग दिवस पालन किया गया. वर्ल्ड कैंसर डे के कार्यक्रम के तहत जागरूकतामूलक रैली भी निकाले गए, मरीजों के बीच फल आहार वितरण किए गए और लोगों को जागरूक भी किए गए. बाद में सदन में जानकारी देते हुए निजी संगठन के कार्यकर्ता तथा सरकारी संस्थान के कार्यकर्ताओं ने भी पत्रकारों के समक्ष विस्तारित खुलासा किए. आज के 4 ফেব্রুয়ারি ওয়ার্ল্ড ক্যান্সার ডে, যেটা আমরা অবজার্ভ করতে আসি আমরা কাছাড় ডিস্ট্রিক্ট এনসিডি সেল আর আসাম ক্যান্সার কেয়ার ফাউন্ডেশনে আমরা জয়েন্টলি কোলাবোরেশন করিয়া আমরা ওয়ার্ল্ড ক্যান্সার ডে অবজার্ভ করিয়া. তো এটার মধ্যে আমরা সবাই এই জিনিসটা মানে এই কথাটা মেসেজটা দিতে চাইলাম যে যাতে আমরা স্মোকলেস টোবাকোটা কনজিউম করা ছাড়ি দেই, যেটার জন্য আমরা ওরাল ক্যান্সার খুব বেশি পরিমাণে হইতেছে. আর যেটার লেগে খুব in the different villages in Barak Valley, we are giving lot of awareness. Now I call upon our doctor sister Anita to talk about a little bit about cancer. So cancer is a very deadly disease, and it comes under non-communicable disease. Early diagnosis and early detection will help to control the cancer, and our main aim is to reach out to as many people to. समाचारों में एक छोटा सा विराम. ফার্নিশিং পয়েন্ট শিলংপট্টি রোড শিলচর. ফার্নিচারের জগতে উত্তর পূর্বাঞ্চলের একমাত্র নির্ভরযোগ্য প্রতিষ্ঠান ফার্নিশিং পয়েন্ট. অত্যন্ত কম খরচে ও সুলভ মূল্যে মজবুত টেকসই ফার্নিচার কিনতে হলে আজই পদার্পণ করুন ফার্নিশিং পয়েন্ট শিলংপট্টি শিলচর. এখানে আপনারা পাচ্ছেন বেডরুম সেট, সোফা সেট, প্রিমিয়াম চেয়ার, ফ্রিডম চেস্টার, স্মার্ট ফার্নিচার এবং রকমারি প্লাস্টিকের আইটেম. এছাড়াও নীলকমল, কার্লন, কসমো এবং বিভিন্ন কোম্পানির উন্নত মানের আসবাব এবং ফার্নিচার. উল্লেখযোগ্য হোলসেল শোরুম হচ্ছে রাধা মাধব রোড বিলপার ইন্দ্রপ্রস্থ হোটেলের পাশে, এবং রিটেল পয়েন্ট হচ্ছে শ্যামাপ্রসাদ রোড শিলংপট্টি শিলচর. দূরভাষ 038422616660 এবং 9435072166. তাই উন্নত মানের ফার্নিচার কিনতে হলে আজই পদার্পণ করুন ফার্নিশিং পয়েন্ট শিলংপট্টি রোড শোরুম, রাধা মাধব রোড বিলপার শিলচর. ঝড় ঝঞ্ঝা যাই আসে, ছোট বড় যে বাড়ি এবার
সব শেষে যাবে দৃঢ় বছর বছর চলে বরাক ভ্যালির নতুন পরিচয় দৃঢ়তা আরেক নাম ভ্যালি সিমেন্ট ভ্যালি স্ট্रॉन्ग वेरी स्ट्रॉन्ग आंधी हो या तूफान छोटा घर या मकान ये दीवारों सब झेलता है मजबूती से सालों चलता है बराक वैली की नई पहचान मजबूती का दूसरा नाम वैली सीमेंट वैली स्ट्रॉन्ग वेरी स्ट्रॉन्ग सुबह की पहली किरण निकलते ही हम चल पड़े असम की उस शान की ओर जिसे हम चाय पत्ती कहते हैं। असम के नामचीन चाय में से एक जिसे सभी दिल से पसंद करते हैं। आड़े टेढ़े रास्ते, वो पंछियों की चहचहक और खूबसूरत वादियों से होकर आखिरकार हम पहुंचे असम विश्वविद्यालय में। वहां से करीब 5 किलोमीटर की दूरी तय करके हम पहुंचे रोजकानी टी स्टेट पे। वहां पहुंचते ही एक अलग ही नजारा, एक अलग हमने पूरा चाय का बगान देखा। हम पूरा दिन बगानों में घूमते रहे। का गिरना, पानी की बूंद गिरते ही मिट्टी की वो खुशबू, आह। मैंने फट से गर्मा गर्म चाय बनाई और उसे पिलाया। दिया हो सर्दी, बस एक कप रोज कैंडी टी, हेल्दी भी टेस्टी भी। समाचारों के अगले चरण में आने वाले 15, 16 व 17 फरवरी को सिलचर के राजीव भवन में आनुष्ठानिक तौर पर सीपीआईएम के असम राज्य सम्मेलन आयोजित किया जाएगा। सिलचर के विभागीय कार्यालय में कछार जिला संपादक दुलाल मित्र, सीपीआईएम राज्य कमेटी के सदस्य रेजामंद अली बड़भुइया व दूसरे कई कार्यकर्ताओं की मौजूदगी में इस बात की जानकारी दिया गया। कार्यक्रम में सम्मेलन के अभ्यर्थना समिति के सहसभापति परितोष दत्त, संपादक देवजीत गुप्त, अभ्यर्थना समिति के प्रचार कमेटी के आह्वायक सुभाष देव, विद्युत देव, सूरजीत घोष, पाबुलाब लश्कर व दूसरे कई कार्यकर्ताओं ने पत्रकार सम्मेलन के जरिए विस्तारित खुलासा भी किया। এই সম্মেলন রাজীব ভবনে অনুষ্ঠিত হবে। আমরা রাজীব ভবনের যে মঞ্চ, এই মঞ্চের আমরা নামকরণ করব দীপক ভট্টাচার্য মঞ্চ, এবং যে স্থানে এই সম্মেলনটা হচ্ছে এই পুরো অঞ্চলটা, এটাকে আমরা কমরেড নুরুল হুদা নগর বলে আমরা নামকরণ করেছি। আমরা এই রাজ্য সম্মেলনে আসামের প্রায় সব জেলা থেকেই প্রতিনিধিরা আসবেন। মোট 330 জন প্রতিনিধি এই সম্মেলনে তারা অংশগ্রহণ করবেন। এই সম্মেলনকে কেন্দ্র করে আমাদের পার্টি সিপিআইএম এর সর্বভারতীয় নেতৃবৃন্দ এতে উপস্থিত তারা থাকবেন, পর্যবেক্ষক হিসেবে থাকবেন। যারা থাকছেন তাদের মধ্যে রয়েছেন মানিক সরকার, ত্রিপুরার প্রাক্তন মুখ্যমন্ত্রী, পার্টির পলিট ব্যুরো সদস্য। থাকছেন বৃন্দা কারাত, সর্বভারতীয় মহিলা নেত্রী, সাংসদ, প্রাক্তন সাংসদ, সিপিআইএম এর পলিট ব্যুরো সদস্য। থাকছেন নীলোৎপল বসু, তিনিও সাংসদ এবং পার্টির পলিট ব্যুরো সদস্য। वर्ल्ड कैंसर डे के अवसर पर कैंसर अस्पताल में रक्तदान कार्यक्रम आयोजित किया गया। रक्तदान के विभिन्न पहलुओं को लेकर चिकित्सक डॉक्टर रवि कन्नान ने विस्तारित खुलासा भी किया, लोगों को जागरूक भी किया। Very easily done and it is a good thing to do. Now blood, जब एक बोतल ब्लड मिलता है हम पूरा ब्लड दे सकते हैं, पर सबको होल ब्लड जरूरत नहीं है। ब्लड से हम उसके अलग, that everybody gets what they need without hassles। उनका सेल्फ रेस्पेक्ट नहीं लेना है, उनको क्राइसिस के समय में उनको एक्सप्लॉइट नहीं करना है। एंड ऑल दिस इज पॉसिबल इफ
like this, everybody supports us. And for this, I'm very, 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 very grateful to all of you. Thank you very much. Thank you, sir. पधारखंडी पुलिस ने पिछले कुछ दिनों से पधारखंडी क्षेत्र के विभिन्न इलाके में चोरी की वारदात से जुड़े एक अपराधी अब्दुल बासित को गिरफ्तार किया है। इसका आवास स्थल छालामबाड़ी क्षेत्र में बताया जा रहा है। मानिकपाड़ा क्षेत्र के रहने वाले अब्दुल बासित इलाके के कई चोरी की वारदात को अंजाम दिया था। पधारखंडी पुलिस ने उसे पकड़कर इन दिनों पूछताछ चल रही है और कई क्षेत्रों में चोरी किए गए सामग्रियों को लोगों को वापस करने में जुटी हुई है। মানে আমার এই যে মন্দির চুরি হয়েছিল কেস নাম্বার পাথারকান্দি পিয়াজ কেস নাম্বার 680 ওই মন্দির চুরির বস্তু মাল রিকভারি করার কারণে আমি মানে গোয়েন্দা সূত্র মানে কনফিডেন্সিয়াল খবর পাই আমি তাক বারিগ্রামৰ পৰা ধৰি তাৰপিছত তাৰ যেতিয়া বোলে হাউচ চাৰ্জ কিবা কি কৰা হ'ল কৰাৰ পিছত মাল বস্তু বানি সব ওলাই গ'ল। মানে এই কেইদিনমান আগতে আমাৰ বজাৰত এই এটা বেটাৰী দুটা মানে LCD ল্যাপটপ চুরি হয়েছিল, এইখিনি ওলাই গ'ল আমাৰ। আব্দুল বাসিত কিতার লেগে আনছে তারা? এগো তো চুরির খেয়েছে। কিতা চুরি করছে? এগো এমবেডার এগো আর যে এগো চুরি করলাম এটা দিয়া দিছি এবার। কেন চুরি? এমবেডার খুঁজার বা এটা ল্যাপটপ দুইটা আর ব্যাটারি একটা নিছিলাম এটা দিয়া দিছি। বাড়ি কই তো? বাড়ি করা। विभिन्न दफा मांगों को लेकर दुर्लभचौड़ा पीएनआरडी विभाग के कार्यकर्ताओं ने धरना विक्षोभ कार्यक्रम पालन किया। राज्य के साथ संगति रखते हुए कई दफा मांगों को लेकर अपने धरने के दौरान राज्य व केंद्र सरकार से उनकी मांगों की आपूर्ति का मांग भी रखा गया। আজকে আমরা দেখেন আমরা পঞ্চায়েত কর্মচারী টিকাভিত্তিক কর্মচারী যারা আছি পুরা আসামে আজকে সবাই ধর্নায় বসছে। আমরা ধর্নায় বসতে বাধ্য, কারণ আমরা দেখেন অন্যান্য কর্মচারীদের মতো আমরা না, আমরা 24/7 পুরা 24 ঘন্টা দায়িত্বে আমরা কাজ করি। হ্যাঁ, কিন্তু আজকে পর্যন্ত আমাদের সহায় আজকে তাই আমি একটা কবিতার মাধ্যমে সরকারকে দাবি জানাই। মোদের দাবি আসামের পিএনআরডি কর্মী যারা কষ্ট করি কত, দিনে রাতে পালন করি নির্দেশ আসে যত, পিএমওআইজি এনরেগা আরও যত কর্ম, সকল কাজে সবার আগে ইহাই মোদের ধর্ম, গাম জড়িয়ে কর্ম করে নেই যে দুঃখের তুল্য পরিতোষী। उदारबन के जाने माने सांस्कृतिक संगठन नूपुर सांस्कृतिक संस्थान के कार्यकर्ताओं को उद्योग से 22वां वर्षपूर्ति कार्यक्रम आयोजित किया जा रहा है। इस अवसर पर उदारबन के नूपुर नृत्य केंद्र के उद्योग से आने वाले 13 फरवरी रविवार को उदारबन ब्लॉक ऑडिटोरियम हॉल में कई सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित किया जाएगा। एक पत्रकार सम्मेलन के जरिए प्रधान शिक्षिका मित्रा सेन ने विस्तारित तथ्य उजागर किया। उन्होंने कहा कि इस कार्यक्रम में रवीन्द्र नृत्य, लोक नृत्य प्रतियोगिता तथा अंकन कला प्रतियोगिता कार्यक्रम भी रखा जाएगा। कार्यक्रम को लेकर पत्रकार सम्मेलन के जरिए उन्होंने विस्तारित खुलासा भी किए। নমস্কার। আগামী 13 ফেব্রুয়ারি আমাদের উদারবন নূপুর নৃত্য কেন্দ্রের 22তম বর্ষপূর্তি অনুষ্ঠান উপলক্ষে আমাদের থাকছে বিভিন্ন প্রতিযোগিতামূলক অনুষ্ঠান ও সন্ধ্যায় প্রদীপ প্রজ্বলন, সংবর্ধনা অনুষ্ঠান, সাংস্কৃতিক অনুষ্ঠান ও বিশেষ আকর্ষণীয় একটি নাটক। আপনাদের সবার আসার আমন্ত্রণ রইল। নৃত্যের প্রতিযোগিতার মধ্যে থাকছে রবীন্দ্র নৃত্য এবং লোকনৃত্য। সকাল 10টা থেকে শুরু হবে আমাদের নৃত্যের প্রতিযোগিতা। থাকছে 3টি বিভাগ, ক বিভাগ, খ বিভাগ এবং গ বিভাগ। ক বিভাগে থাকছে 3 বছর থেকে 6 বছর পর্যন্ত থাকা প্রতিযোগীরা। খ বিভাগে থাকছে 7 বছর থেকে 12 বছরের পর্যন্ত প্রতিযোগীরা এবং গ বিভাগে থাকছে 13 বছর হইতে ঊর্ধ্বের থাকা প্রতিযোগীরা। এছাড়াও
বিকেল ৩টা থেকে শুরু হবে অঙ্কন প্রতিযোগিতা। থাকছে ৩টি বিভাগ ক, খ এবং গ। ক বিভাগের বিষয় যেমন খুশি আঁকো। থাকছে নার্সারি থেকে ক্লাস 2 এর প্রতিযোগীরা। খ বিভাগের বিষয় প্রাকৃতিক দৃশ্য। থাকছে ক্লাস 3 থেকে 6 পর্যন্ত থাকা প্রতিযোগীরা। এবং গ বিভাগের বিষয় হচ্ছে স্বচ্ছ ভারত। থাকছে ক্লাস 7 থেকে 10 পর্যন্ত থাকা প্রতিযোগীরা। पीसी बड़जालेंगा हायर सेकेंडरी स्कूल के 9वीं कक्षा के छात्र शिवम दास ने समग्र शिक्षा आसाम इंडिविजुअल लर्निंग लिमिटेड द्वारा आयोजित विशेष इम्तिहान में पूरे राज्य में तीसरा स्थान हासिल कर बड़ा घाटी का नाम रोशन किया है। इस दिन छात्र छात्राओं की ओर से स्कूल के अध्यक्ष श्री प्राणेश रंजन देव ने शिवम की ओर से सम्मानना ग्रहण किया व पुरस्कार भी ग्रहण किए। गौरतलब है कि इस कार्यक्रम को लेकर गणित व विज्ञान संबंधित शिक्षा के क्षेत्र में अहम भूमिका निभाने के लिए छात्र छात्राओं को प्रशिक्षण प्रदान किया जा रहा है। मुद्दे को लेकर संस्थान कार्यकर्ता तथा शिवम दास ने विस्तारित तथ्य उजागर किए। नमस्ते, मैं शिवम दास क्लास 9 में पीसी बोरजालंगा हायर सेकेंडरी स्कूल में पढ़ता हूं और मैं समग्र शिक्षा आसाम एम्बाइब के पेल प्रोजेक्ट में बहुत 3-4 महीनों से प्रैक्टिस कर रहा हूं और इससे मुझे बहुत कुछ सीखने को मिलता है और मेरी पढ़ाई में भी बहुत हेल्प मिलता है। और सिर्फ एक ही दिक्कत है कि ये बंगाली में नहीं है, इंग्लिश में है और अगर ये बंगाली में आ जाता तो मुझे इसे करने में बहुत अच्छा लगता और इतने अच्छे प्लेटफॉर्म प्रोवाइड करने के लिए मैं हाइलाकांड जिले के कर्लन आश्रम कदीर नानी लक्ष्मीबाई बालिका आवासीय छात्रावास के वार्षिक कार्यक्रम आयोजित किया गया। गौरतलब है कि इस कार्यक्रम के तहत कई रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम भी आयोजित किए गए। कार्यक्रम में प्रमुख अतिथि के रूप में अजय कुमार सामंत, नगर संपादक जीत बहादुर छेत्री और दूसरे हस्तियों की मौजूदगी में झंडा फहराया गया। तत्पश्चात प्रदीप प्रज्वलन के जरिए कई रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित किए गए। इस दिन के इस कार्यक्रम में कई लोगों के बीच महाप्रसाद भी वितरण किए गए। कार्यक्रम को लेकर भारत माता के पूजन कार्यक्रम विश्व शांति यज्ञ भी आयोजित किया गया। नगर समितिर सम्पादक उपस्थित प्रांतीय कार्यकर्ता हिरण्य बाबू सह आमार परम श्रद्धेय हियादा एवं मातृप्रतिम बाप्पादेव सह एखाने उपस्थित अभिभावकबृंद एवं बनवासी कल्याण श्रमेर छात्रीगण आज बनवासीদের মধ্যে ধর্মান্তরণের অবাধ মিশনারি খ্রিস্টানারি দ্বারা অবাধ প্রচেষ্টা এবং বনবাসী ভাই বোনদের ज्ञान देवी सरस्वती माता के पूजन कार्यक्रम को लेकर पूरे देश के साथ संगति रखते हुए बराक घाटी के तीनों जिले में लोगों के बीच उत्साह की माहौल देखने को मिल रही है। स्कूली छात्र छात्रा, सरकारी कर्मचारी तथा कई और क्षेत्र के लोगों को सरस्वती पूजा के पावन अवसर पर लोगों को जमकर खरीदारी करते देखा गया। एक तरफ जहां मृतशिल्पी अपने प्रतिमाओं का पसार लेकर शहर के कई राजमार्गों पर चौराहे पर बैठते दिखाई दिए तो इसी दौरान आनंद उल्लास के साथ छात्र छात्राओं को खरीदारी करते हुए भी देखा गया। कई क्षेत्रों में प्रतिमाओं को लेकर लोग अपने अपने घर में लौटते भी देखे गए। हालांकि बारिश के चलते लोगों में काफी परेशानी का माहौल भी खड़ा हुआ, लेकिन आनंद उल्लास के साथ वाग देवी सरस्वती माता के पूजन कार्यक्रम में लोगों को उत्साह के साथ बराक घाटी में जुटते देखा जा रहा है।
शिलचर शहर के हाइलाकांदी रोड क्षेत्र में स्थित स्टेट बैंक ऑफ इंडिया के न्यू शिलचर शाखा में एक ग्राहक के पास से 1 लाख रुपए लेकर चिंताईबाज फरार हो गए। सूत्र के अनुसार दोपहर करीब 12 बजे यह वारदात हुआ। ज्योति चक्रवर्ती नाम की एक महिला बैंक से पैसे लेकर जब वापस घर जा रही थी तो इसी दौरान बाइक पर सवार 3 दुष्कृतिकारियों ने उनका बैग झपटा मार कर लिया और फरार हो गए। बहरहाल इस वारदात के चलते लोगों में तनाव की माहौल छाई हुई है। पिछले दिनों HDFC बैंक में 5 लाख रुपए छीना झपटी कर फरार होने के बाद पुलिस प्रशासन अब तक किसी भी आरोपी को गिरफ्तार करने में नाकामयाब रही है। समाचारों के अंत में बराक वार्ता की सुर्खियां एक बार फिर। शालचापड़ा रेलवे स्टॉक यार्ड क्षेत्र में सड़क हादसे में कई लोग घायल। अवैध पार्किंग के चलते हो रही है दुर्घटना की वारदात। सुनाई के ताजुद्दीन नाम के एक शख्स को फर्जी डकैत दिखाकर एनकाउंटर किए जाने के प्रयास का आवासीय क्षेत्र के लोगों ने किया विरोधिता। आयोजित हुआ विक्षोभ कार्यक्रम। क्राइम ब्रांच के छानबीन शुरू होते ही बराघाटी के सिंडिकेट वाहिनी में छाई हाहाकार। पूरे मामले की होगी छानबीन। असम राज्य के कछार जिला सिंडिकेट का ट्रांजिट रूट है, कहा पुलिस अधीक्षक रमनदीप कौर ने। किसी को नहीं बख्शा जाएगा। विश्व के साथ संगति रखते हुए बराघाटी के तीनों जिले में विभिन्न संगठन के उद्योग से पालन किया गया विश्व कर्कट रोग दिवस। कैंसर की सचेतनता के लिए आयोजित किए गए कई कार्यक्रम। आने वाले 15, 16 व 17 फरवरी को सिलचर के राजीव भवन में आयोजित होगी CPIM के राज्य भित्तिक सम्मेलन। दिया गया विस्तारित जानकारी। अब तक की बराक वार्ता में बस इतना ही। नमस्कार।